सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लॉकडाउन के चौथा चरण कल 31 मई के खत्म हो रहा है। देश के कैकन राज्य लॉकडाउन जारी रखे के पक्ष में हथन। केंद्र आज ले सके है लॉकडाउन पर जरूरी फैसला। यही बीच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल रेडियो पर करतन मन के बात। अपन देश में कोरोना मरीज के संख्या अब 1,65,799 तक पहुंच गया है। अब ले यहाँ कोरोना से 4,706 आदमी के जहां मौत हो है, वहीं 71,000 से बेसी आदमी ठीक भी होलन है। अब दुनिया में अपन देश कोरोना मामला में 9वां स्थान पर पहुंच गया है। अपन राज्य बिहार में कोरोना से 3,359 आदमी प्रभावित है। अब ले यहाँ 17 आदमी के मौत होलक है त 1,209 आदमी कोरोना के मात भी दिलका है। मेरठ में एगो बंदर लैब टेक्नीशियन के हाथ से ब्लड सैंपल लेके 9-2-11 हो गए। अब रेलवे के टीटीई कोट टाई के जगह पर पीपीई में नजर अयतन। एकरा लेल गाइडलाइन जारी कर देवल गए है। 167 बच्छर बाद ऐसा होए कि अब रेलगाड़ी में टीटीई कोट और टाई के जगह पर पीपीई में रहतन। प्रवासी मजदूर सभे लेल रेलवे चलौलक 3,840 श्रमिक स्पेशल ट्रेन, जकरा से एक दूसरा राज्य से 52 लाख प्रवासी मजदूर के भेजल गए। दिल्ली एनसीआर और हरियाणा के रोहतक में भूकंप के झटका महसूस कैल, जेकर तीव्रता रिक्टर पैमाना पर 4.6 नापल गए। छत्तीसगढ़ के पहला मुख्यमंत्री अजीत जोगी के लम्हर बीमारी के बाद मौत हो गया। वो 74 बच्छर के हलन। अजीत जोगी आईएएस छोड़ के राजनीति में हल्का हल। बिहार के पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी, नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव समेत 32 नामजद और 60 अज्ञात लोग पर सोशल डिस्टेंसिंग के अनुपालन न करे के जुर्म में एफआईआर दर्ज कर गए है। इस सबे गोपालगंज जा रहा है। 1 जून से बंगाल में खुला धार्मिक स्थल। अब मोबाइल के नंबर 10 गो के जगह पर 11 अंक के होए। बनारस में टिकटॉक वीडियो बनावे के फेर में 5 गो लइकन के गंगा में डूबे से मौत हो गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 60 लाख के पार पहुंच गया है। अमेरिका WHO छोड़ला, ओकर आरोप है कि WHO पर चीन के कब्जा है। यूएनओ के सुरक्षा परिषद में भारत निर्विरोध चुनल जाए अस्थायी सदस्य। मलेशिया के पूर्व प्रधानमंत्री महातिर मोहम्मद के पार्टी से निकाल देवल गए। वो पार्टी के संस्थापक सदस्य भी हलन। पुलिस हिरासत में एगो अश्वेत जॉर्ज फ्लॉयड के मौत के बाद अमेरिका के कैकन जगह पर आगजनी और तोड़फोड़ कैल गए। पिपरौन बॉर्डर पर नेपाल से पहुंचलन हजारों प्रवासी। उत्तर प्रदेश पहुंच गए है टिड्डी के दल। गया जिला में भी पहुंचे के उम्मीद है। प्रशासन एकरा लेल तैयारी में जुट गए है। गया पुलिस लाइन स्थित आनंद मार्ग आश्रम में लगतरिये 25 दिन से नारायण सेवा के तहत लंगर के आयोजन करल जा रहा है। गया जी में अब व्हाट्सएप के जरिए भी रसोई गैस सिलेंडर के नंबर लगावल जा सके है। अब कुछ खेल समाचार। बैडमिंटन विश्व चैंपियनशिप अगला बच्छर जनवरी महीना में आयोजित होए। ब्रिटिश आउ ऑस्ट्रेलियाई ग्रां प्री रद्द कर देवल गेल हे। एक्के जगह पर हो सके हे भारत ऑस्ट्रेलियाई टेस्ट सीरीज। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विज्ञानी सभे के अनुमान है कि साल 2020 सबला गरम साल रहा। कल देश के कैकन जगह पर दिल्ली एनसीआर, उड़ीसा, बेंगलुरु, हरियाणा में भारी बारिश होए। गर्मी भी है, बाकी मौसम एकदम से उटपटांग चल रहा है और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है। कोरोना के अबले न कोनो दवाई निकलल है, न कोनो टीका, बचावे एकर दवाई है। बच के रह रथिन और चली चली अपने सभे के बुलेटिन काका के एक बार फिर से राम राम।